आवाज करे भाव लगल बा एकर मर्द माने पतिदेव पतिदेव माने यानी कि दूल्हा दूल्हा के मतलब कि भतार भरतार के मतलब का होला जे भरण पोषण करिले भवसागर से नैया पार करली ओहे परम पिता परमेश्वर भरतार बनी कहले का रे सखी तोहर मर्द आइल बनी केरैया उखड़ गेलो केरैया सरसों झरलो गहूं कटा है कटा है कटाई छै आ ए तीसी उखड़लो उखड़ गेलो मसूरी उखड़लो कि न आ मसूरी उखड़ल रे सखी खरियाना साफ है तू हर मरद आइल बनी आ हमर नतिया वाला परदेसे में बानी सखी में सखी बात होता अरे सखी कहले का तो क्या गोर लगता नहीं सिसिया बहन महीना मामी सखी रे बोला बहन पा आर दर्द होला सीना मामी एगो लाठी लाई बीच में रखे खा आर पियावा बसेला पर देसरे चैतवा आमा मजरी गईली महुआ को चरी गई सखी सखी अगर तोहर बलमुआ चैत में नहीं तो दिल पर कितना असर पड़त हुई हम आबे ना कइल बा रासवा भरल पोरी पोरा रे जईत भालो लबका शायद के लेदारी है चाचा जी कहले का कहल पाटी पाटीदारी से अगर 5 भाई हैं रहुआ अलग अलग बांधी सब आ खेती जोर होता तो पट्टी पटदारी से गेहूं खेते में झर जाई गेहूं झरक जाई समय से न कटनी होई न पानी पटी न बाग होई पट्टी पटदारी से गेहूं ना कटाता राजा अपना बलमुआ के लगे फोन करो तारी सा देवर जी बोली भाभी तू गहूं नहीं कटवा तने भैया के नंबर बोला लिखो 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 94 400 चक्कर टीपो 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 95 505 ठीक 95 515 हो गया हेलो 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 अरे वाह के बोलत हेलो के बोलत नहीं हम नाच वाले के कोठा से बोलत तू रंडी के भरुआ भरत ई गलती धलेस नंबर दूसरा लिखी 97 7 सुता को हो गइल 98 800 उठा के धरा इधर हेलो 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 अरे के बोला था नहीं ऊ है के ऊ है आए के अरे तो हर भतार बोला बलम्मा से कहो तारी
का का कहत राजा जी बोला रानी जी सबके मसूरी उखड़ल हां केरैया उखड़ल हां आलू खाना लय तो काट होय राजा जी हाँ। सबके गेहूं कटनी हो गई हां बा अब पट्टी पटदारी से गेहूं कटाता नहीं देख जल्दी कब आई अब तनी ट्रेन कटाकट टिकट पर चढ़ल रही जियो बेटा कहले का का पट्टी पटदारी से आ गेहूं ना कटाता राजा राजा आजा त खेतबा में गेहूं झुनझुनाता राजा आजा खेतबा में गेहूं झुनझुनाता राजा आजा पट्टी पटदारी से पट्टी पटदारी से गेहूं ना कटाता राजा आजा राजा आजा खेतबा में गेहुआ चंचनाता राजा आजा खेतबा में गेहुआ चंचनाता राजा आजा विनय बाबू पुरस्कार देनी सैकड़ों रुपया के हां भैया से पैसा राजा आजा हो खेतवा में गेहूं चंचनाता हां भैया से पैसा ले लिया उरी सबके बलमुआ ई तवे में आई सबके बलमुआ ई तवे में आई सबके बलमुआ चैतवे में आइले ओइले सब मिली जुली के गेहूं कटाइले सब मिल जुल के गेहूं कटाइले सब मिलजुल के गेहूं कटाइले पटैले बालक गाड़ी से गेहूं अब धागा तारा जाया जा राजा आजा खेतबे में गेहुआ चंचनाता राजा खेतबे में गेहुआ चंचनाता राजा पिया हो उमेश पर जितने भी तैला पिया हो उमेश परदेश में बितैला बितैला आई बता
बोला सैया घूघनी चिबई आईबा तो बोला सैया सुथनी तू खाईबा देवरा गौतम के देवरा गौतम के बोली ना सहाता राजा आजा हो देवरा गौतम के बोली ना राजा आजा हो राजा आजा हो त खेतवा में गेहूं चन चन राजा आजा